देखो एगो भौजाई रहे और उकर देवर रहे। तो भौजाई उदास घर में बैठल है। तो देवर कहत है का कि का होलक भौजी? तो कहत है देखनी देवर आज करम हके, घर में अखरा में खेलत है सब करम, और तोर दादा कहाँ गेलक है? तो देवर का कहत है कि भौजी मैं तो दादा के देख लो कि नवा नवा गुइया मने आए रहा है अखरा में, उकरे संगे जोड़ा के नाचत है छोटकी बहन मन। अच्छा तब वो कहत है कि चल मोर साथे भौजी। और का कहत है ले सुनो गीत में करम राग के और करम पहुँचल है। करम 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 गाड़ा गेल, करम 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 गाड़ा गेल, चहल भौजी करम खेले जाबय हो, चहल भौजी करम खेले जाबय, चहल भौजी करम खेले जाबय हो, चहल भौजी करम खेले जाबय। का कहो बीचे खोर में लागल है दादा। अच्छा भौजी ओहे लागे उदास। बीचे खोर में करम गाड़ा गेल, बीचे खोर में करम गाड़ा गेल, चहल भौजी करम खेले जाबय हो, चहल भौजी करम खेले जाबय, अरे चहल भौजी करम खेले जाबय हो, चहल भौजी करम खेले जाबय। नवा नवा गुइया मन संगे दादा मजा लेवत है भौजी, कर रात बहिन मने भी कम न के संगे संगे जोड़ा लेले है। अच्छा नवा नवा गुइया मन करम खेले आ गेल, नवा नवा गुइया मन करम खेले आ गेल, गुइया मोहन दादा से जोड़ाल भौजी, चहल भौजी करम खेले जाबय, अरे चहल भौजी करम खेले जाबय हो, संगे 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 तो नचाबय रे। संगे संगे कई बार रुस्तम दादा भी।